ए मान ले तू डीजे बुक कर, अगर बीजा छोरी है ने, तो तेरो मामू तने बेरो है, खेजड़ी का रिश्ता करवा दे। ए जी, आ तो सबके ही जचे, पण इकी तो मैं हाँ जद भरूं के जद के बीकी कोई हाँ भरे। 2 का चाहे 2.5 लाग जावे, बिना टाबर आली मारे बाई काणी चाहे, नहीं तो ई घर में रोटियां की बिध कोनी है। ठीक है, तो तू थारा भाई ने कह दे 2 लाख रुपया लेर आ जाए, बिना टाबरां की माई ल्यार देसूं। देख, मेरो भी नाम बन्नू नहीं है। यार भांजा, एक प्रॉब्लम हो गई। प्रॉब्लम तो मामा मेरे होगी बे, मूंगफली टेस्टिंग खाई ना। अरे आ नहीं रे यार, एक नयो ग्यार पैदा हो रह्यो है। काई? भांजा, जकी लड़की मैं तेरे लिए देखबा गयो ने। हाँ। बी लड़की के तू दाय कोनी है यार। क्यों? बीके एक बड्डी भाण है, बीके दाय आगो तू। तो काई दिक्कत है? बी में एक दिक्कत है भांजा। काई? बियां तो क्यूं ही दिक्कत कोनी, पण बियां दिक्कत भी है। दिक्कत आ है कि जकी बडोड़ी के तू दाय आयो ने, हाँ। बी बडोड़ी को थोड़ो फैसलो होड़ो रे, गोरे बीको ब्याह होड़ो पहली, बीके एक बच्ची है। और बियां काई दिक्कत है? मतलब फायदो देख, डायरेक्ट पापा। तने कदे आ कोनी कहनी पड़े, ओहो, ओ लु लु लु, बेटा मने कह पापा। आगली दिराणी कैसी, बेटा ए है तेरा पापा। तू तो ल्यायो सीधो स्कूल में एडमिशन, डायरेक्ट पापा। बुरो मानबा वाली बात कोनी, बढ़िया फायदा वाली चीज है भांजा। मेरी बात मान, घर बसणू चाहे आदमी को, नई बात 9 दिन, पुरानी बात 100 दिन। एक बार रोलो सी, ये टाबर सीधी, टाबर सीधी ले। अरे तो कत्तो फायदो आजकल देख, आजकल जापो कराणू खांडा की धार हो रिया है। आदमी जीवे के मरे, कोई ब्लड की जरूरत पड़े, कत्ता खर्चा से खर्चा बचगा। पण आपां कोनी करां। देख भांजा, तू या सोच रही है कि करां कोनी, करां कोनी। एक बार मन में विचार कर। नहीं, विचार तो मैं कर रख्यो मामा। भांजा, बहुत फायदो है काम में। मेरा फायदो काई है, मेरा काई फायदो, मने बता। तेरे फायदो। बता फायदो काई है मेरे? यार, एक तो तेरो घर बस रियो है। हाँ। एक तू भाई, तेरा भाई के बराबर को हो रियो है। तो मेरे तो काल ही खर्चो चालू जैसी। अरे मैं घटाऊं लेसूं। अरे जका को फैसलो करिया, छोरी की एफडी कराईडी है। अरे तने तो चे काला चोर कुण ल्यार दियो, आगलो छोरी को बाप, तने तो 50,000 रुपया मैं देसूं। बोल। तू तो हाँ भर। तो थारे कनूं देसी तू? मैं मेरे कनूं तो कठे ऊं देसूं, पण हाँ, यार, आगला ठिकाणो कराणो है, तू हाँ भर ने यार। तने 50,000 रुपया मिल जासी और बडोड़ा ने मनाबा गारंटी मेरी। भाई, अंतु कहो लो, तेरे हिसाब बात करो लो। हाँ, अरे, ब्याह पड़ियो कठे आजकल है, हो रियो है जकी, ये कम मन है कि तू हाँ तो भरे, फिर आगे मैं जाणूं, मेरो काम जाणे मेरा यार। 50 मने अलग दे रहे हैं ना मेरा, और ले। पक्का? हाँ, मैं की चर्चा कोनी करूँ। तू तो आ कह दी मेरा छोरी पसंद है, चाहे टाबर हुआ है, चाहे नहीं हुआ, मैं यूं ब्याह करसूं। हाँ, ठीक है तो, डन। ठीक है, सुनो। ठीक है। अब कोनी करना, अब क्या काम है? वो तो हाँ भर ली, अब बड़का ने मनाणो। जीजा, राम राम। ओहो, आगा। आओ, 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 सालगराम जी, आओ, राम राम। राम राम सा। बैठो। इन्ना बैठ सा। भाणू, हाँ। तू एक बार जा, हाँ? पाणी को लोटो ले। हाँ, हाँ, जाऊँ। इके सामने कोई चर्चा मत करजो पिसा टका की, मैं कियां जियां कर थाको नाको झेल रह्यो हूँ, ठीक है ने? चुपचाप ही। अभी देऊँ बाद में? अरे अभी, अभी दे दे, 2 ही मिनट में दे दे, मैं आगे मैं जाणूं, मेरो काम जाणे। थे तो चिंता ही मत करो सालगराम जी, इयां की छोरी देखी है थांका खातर, या लोग दो घड़ी कानी देखेगा कि वास्तव में बन्नू या जीजो लेट करी, पण ल्यार दी ने। मैं टाबर जलमेगा ने अंग्रेज का सा जलमेगा, यां का गोरा चिट्ठा। थे तो बेफिक्र रहो, थे तो सोच लियो कि 2 लाख रुपया आपां दान पुण्य करियो है। अरे, चक्कर में रहगो जी, आगलो गरीब घर रहगो। जा, अब के आगलो छोरी देणी तो कदी आपां आपणो खाए और फिर ले आस्यां, थे तो टेंशन फ्री रहो। अब फिर बोला, बीके सामने चर्चा मत करो। ले मामा। ठीक है, अब थांको दोन्यां को काम हो जाएगो। दोन्यां को? अरे तो आंको भी तो करनो पड़सी भाई, आंकी जिम्मेदारी मेरे पर ही है पूरी। हाँ, अच्छा। ठीक है मामा, कोई दिक्कत कोनी। मैं अब मैं बड़कन्ने मना ल्यूं, बड़कन्ने मना ल्यूं। एक बार अठीने मामा, मने ये बता, माड़ा 50,000 कद देगो मने? अरे यार, तेरे अभी ले जा तू। हाँ, ले। एक मांगो मैं माड़ा साला के, इनमें कियो। मैं थारा, एक सेकंड। बडोड़ा भाई हूँ, तू ही बात कर दो। तू टेंशन फ्री रहे, तू तेरी बात पर एकदम सही रीजे। हाँ। फिर आगे मैं जाणूं मेरो काम जणे। हाँ। ठीक है। तो बहन कह दीजे, मेरे बा ई छोरी पसंद है, मैं बीं ऊं ब्याह करसूं। ठीक है। हाँ, अब ठीक है मामा। हो, ठीक है, ठीक है। और कोई चर्चा मत कीजिए फालतू की। भाई, तो ही तेरे साबू टैकल कर दो, है ना? ठीक है। बेफिक्र रहे। ठीक है मामा। क्यों, देखी ना मामा की होशियारी। इको भी मामलो सेट, इको भी मामलो सेट, सबको मामलो सेट। और भाई सालगराम जी, अब सुनाओ, थां ताईं इयां की ल्या के दूंगा, याद करोगा। देखो बापू जी कहे बेफालतू तो बोली मत, पैसा पकड़ाइए और घर आ जाइए। घरां कांई, बींदणी दे के भेजां आपां आगला ने, चट मंगणी पट ब्याह। टेंशन फ्री रो, अत्ता दिन दुख पाणा जका पाए लिया। मैं कियो ना, मैं ल्याऊंगा जो ढंग की ल्याऊंगा। अब बेफिक्र रो थे, मैं भी एक सेटिंग बिठाऊं, बड़कर कन जाणो पड़ेगो मने सुबह हर हालत में। बीकी हाँ और भरवा लूं, है ना? तो दोन्यां को सागे हो जाए, एक ही डीजे में दोन्यां का ब्याह। ठीक है, थे आराम थांकी बाई बतलाओ, मैं ठेका पर जाणो पड़ेगो अब। क्यों भाई भांजा, जय सिया राम। अरे हाँ मामा, आओ। अरे मामा। हाँ? घर में बड़े ना कम से कम खखारो तो करया करे। बीनणी वजह की घूंघटो काढ़ ले, नहीं काढ़ेगी गाल तने तड़के पाछी। यार भांजा कलाम कर रहे है। देख, म्हासे तो खखारा तो हुआ कोनी, चाहे बींदणिया गाल काढ़े तो काढ़े, तू एक काम कर, म्हारे एक ताली बांध दे, बा टणमन टणमन बाजबो करेगी, तो बींदणिया समझ जाएगी भाई मामू आ रहे है, घूंघटो काढ़ लेगी। यार, इनमें के खखारा लागे, म्हारा घर में भी खखारा करके आवांगा के? बावली बात करे। और सुना। तू सुना मामा, बी काम को कांई हो जका को तने कियो हो? यार भांजा कमाल करे यार। तेरो मामू मंगर देख के नानेरो बता दे टाबर को, वो काम तो सेट ही है, पण बीने थोड़ी सी दिक्कत है। आगला के छोरी दो है, वो कहे मैं दोन्यां को ब्याह सागे करूं। अच्छा, आगला के दो है, मैं तो एक ही सुनी। तो इको कांई सोल्यूशन काढ़ियो, इको कोई उपाय ढूंढियो के? कियां बिठासी फेर काम? अरे भांजा, तेरा मामा कन हर दिक्कत को सोल्यूशन है। तनी पर सूखता पोतड़ा ने देख के बता दे टाबर की माँ की उम्र कत्ती है। बीको भी उपाय है मेरे कने। एक तो लियावांगा आपां भाणजा के, दूसरोड़ी लियाऊंगा म्हाला साळा के। पण इक मां एक छोटी सी दिक्कत है। तो इम क्या दिक्कत आएगी? वो तो सोनू और सुगंध दोनों घर में ही है। घर में ही तो है, दोनों की एक जगह मेल भी कर ल्यां, खर्चो भी कम लागे, पण ओ मेल जद ही करां जद तू हाँ करे एक चीज की। तो मैं क्या मना कर दियो अब? अरे मना ही है कि बां मूं एक छोरी के है ना, बीको कोई फैसलो होड़ो है, बीके एक टाबर है रे गोद्या में। तो इम क्या दिक्कत है, बा थारा साळा के लिया। साळा के लेबा ने मैं तो तैयार बैठ्यो हूँ, क्यों कोनी लेऊँ? साळा के लेबा की सोच रहा कि मैं सीधो डायरेक्ट पापा बणे साळो, और मैं डायरेक्ट हूँ फौजी, पर ल्याऊँ कींका बाप की, भाणजा के पसंद आ रही है बा, बी टाबर की माँ, कि मैं तो ल्याऊँ जद आ ल्याऊँ, बता अब के करूँ? पंक्या के पसंद आ रही है टाबर की माँ? हाँ। पंक्या के जची कोनी मामा, तू बीके जचवा दी। क्यों घर जाया का दिन गिणा के दांत, तू बड़ो बड़ो गोलीबाज है मामा। 1 साल को नाम लेर 50,000 रुपया लेगो, तू 3 साल होगा आज। गोली दे खाली, मेरो छानो है के तू? मने तो लागे ई खेल में भी क्यों क्यों खा रह्यो है तू। अरे वाह वाह भांजा है, बावली कुत्ती लुआ गर्जी को बाड़ो पूछ रही है, हैं? काल मरी राज भूतनी, आज तने म्हारे पर विश्वास कोनी रियो, खाली ई पेटे ही है कि मैं म्हारो प्रोग्राम, मतलब म्हारो कोई भी काम हो तो छोड़ दियो, और थाला काम लागा, हैं? अरे भांजा, एक बात बता दूं तने, बान बेटी को खा के राजी कोनी, तेरो मामू खुआ के ही राजी है। तू के समझेगो भांजा? आज के चेहरा पर मुस्कान लिया घूम रहे हूं ने, आ मुस्कान झूठी है। या दाने दाने में केसर का दम, या तेरा मामा के कालजा में बहुत गम। भांजा, घायल की गत घायल ही जाने, अणतोल्या वजन के नीचे। मतलब झूठ बोलूं तो तेरो मरे मुंह देखूं भांजा। 15 साल होगी आज तक, और तेरो मामू पापा कोनी बण्यो। अरे तो मामा पहली बतानी चाहिए, डॉक्टर ने दिखा, पुराना बस स्टैंड के पीछे मिले हर बुधवार को हर मर्ज की दवा। अरे भांजा, डॉक्टर वाली दिक्कत कोनी, तू मेरी बात समझ। भांजा, जब तेरा मामा को ब्याह हो ना, जब तेरी मामी शर्त राखी। बीनणी चाहे ना तो पहली मेरे भाई को ब्याह कराओ, नहीं बाहर ही रहो। भांजा, आज भी तेरी मामी के यो बहम है कि अगर आपणे टाबर टीकर हो जावांगा नी, तो आपां ही घर में बंध जावांगा और आपणो भाई कंवारो रह जावेगो। अगर टाबर टीकर नी है तो कोई के भी चला जावांगा आटा साटा में, पण आपणा भाई ने परणा लेंगा। आज भी बा जाण ने तैयार बैठी है भांजा, जद भाग रह्यो हूं मैं। तू क्या सोचे, ये हूं मैं, ये गोलीबाज हूं मामा। मैं सगळी बात मानूं, पण मैं कियां विश्वास कर लूं तेरे पर? कत्ता एक 3 साल होगा तू मेरा 50,000 रुपया खाए बैठे, बे तो कोनी दीजे तेरे। भांजा, रिश्ता आपकी जगह होता रहेगा, जाता रहेगा, नहीं होगा तो नहीं होगा। पण तेरो मामू है ना, इतनो बड़ो गोलीबाज कोनी। पकड़ तेरा दाम, दाम ही देण आयो तो मैं। ये तो पकड़ तेरा 50। अरे सुन भांजा, तेरो मामू इत्तो गयो गुजरो कोनी है, पिसा खाण की नीत ही नहीं राखेगो, खुआवेगो। और ये पकड़, ए बरत ले, 3 साल बरताया था तू, 4 साल बरत ले। और बोल भांजा, के बात करे यार, छोटी छोटी बातां करे, पिसा की कमी थोड़ी है तेरा मामा कने। तो आपने भी कोई दिक्कत कोनी तो मामा, वो पंक्यो राजीनामा कर लियो मेरे पाऊं। आपणो तो न तो कोई शाबाश है, न कोई ओळमू, पंक्यो जाणे तू जाणे। हाँ, रिश्तो हो जाता काई, टाबर भाई आया बाद में यार, पहली हो, काई फर्क पड़नो है भांजा बीका मां। ठीक है, मैं रिश्तो डन मानूं फेर, हैं? हाँ, ठीक है मामा। बस तो थे तैयारी बारी करो, मैं अब आगला को नेगचार करां, छोरी रो, क्यां कोनी? हैं? ठीक है। आ काई सुणवा में आ री है मेरे, हैं? आपणे तो हाल ताणी टाबर हुया ही कोनी, और थे देवराणी ला रहे हो टाबरां की माँ, काले रिश्तेदार और पड़ोसी आपणे धूळ कोनी गेरसी के, हैं? कि देवर का दूज भर ले आया हो, और मैं बिना टाबरां की माँ ताई बण जास्यूं। हाँ, थारी जमा ई सीधा निकल गई के, के करूँ हो रहे हो थे? ये मैं करूँ क्यों कोनी हो रह्यो, ई बहाने दाम निकलगा मामा के कनूं। आपणे रिप्या आगा, अब वो जाणे पंक्यो जाणे। मत टेंशन ले तू, जा कोई काम कर। जल्दी करे रे। अरे जीजा, नेगचार करण ने जा रहा, कुर्तो तो चेंज कर लेतो। अरे कुर्ता चेंज का चक्कर में आगलो नीत चेंज कर देगो मेरा सुरा, दाढ़ी तो बनवा ले तो झट करे छाली की पाछल है जू। मेरो की कोनी बिगड़े, मैं जचा दूंगा काम, कोई टेंशन कोनी। जिंदगी में पहली बार थे ढंग को काम कर्यो है। कर तो दियो नी, ई जीजा से तो म्हाने आ ई उम्मीद कोनी। वाह यार, म्हारे से उम्मीद ही कोनी थी तने। कुत्तो तो घुस घुस के मरगो, धणी के दाय कोनी आ रियो। अरे जीजा, मस्करी करूं, अब तेरे से नहीं करूंगा तो किसे करूंगा? अच्छा, हैं, सालियां छोड़ के सासू मस्करी कर, जल्दी मेल, लेट हो जा। अरे अब डील के बात की, वो कठे है? तेरो भाणजो कोनी आयो, बीके चक्करां में खोटी हो जा, नहीं गाड़ी तो गेर घालेड़ी तैयार पड़ी है। तेरा भला हो जा, वो भी रूल है कठे पीण न चलो जा, फोन कठे है मान लो। के गेरो लड़्यो है, गयो कठे है वो? अरे। जीजी। अरे मामू बोल रहे हो? मामू तो मैं बोल रहा हूँ। मामू? यार, मैं तो भाई दो हाँ, एक तो जापा मर गयो, एक मैं हूँ, तू कुण सो मामू बोल रहे भाई? वो बापड़ा तो क्यों, संदीप थानेदार बोल रहा हूँ। तो ए नंबर तो म्हारा भांजा का था। हाँ, तो भांजा ने तो मांय घाल राख्यो है, इने छुटाणो नहीं तो आजियो, कर लीजियो। अजी बड़ा आदमी, आज मैं तो कोई नेगचार करबा जा रहा। अरे पापड़ा चौकी बताई के? हाँ, जल्दी हूँ जल्दी आ जाओ, नहीं नेगचार मैं कर दूंगा इका। ठीक है। जीजा, पुदीनो रखणो है गाड़ी में? अरे, मेरे सिर में दर्द है, पुदीनो चौड़ा आ रहा है। जमे जमे काम की व्यवस्था सी कर। ओ जीजो कोनी होण दे काम में, रोला करे बात। मने जाणू पड़ेगो अब। साहब, बीका चक्कर में दो घर खराब हुएगा, बीको नेगचार करवान जा रहा, मैं तो फोन करो कि वो तो थाना में है। कोई गलती है तो साहब मैं माफी मांग लूं, काई गलती कर दी साहब, मने बताओ। अरे साहब, बीसे म्हारे कोई बेर कोनी, बिने या कहता दे, साची साची बात बता दे, मैं बीने छोड़ देस्यां आज ही। साची साची, तो साची साची बताता काई जोर आवे के? कठे है वो? वो बाहर बैठे है गार्डन में। ले, अब मैं बेरो पाड़ूं बीको काई बात है। नमस्कार साहब। मामा? अरे मामा ते चोखो, तू अठे के जणी तांगी बाहर घाल ले, बठे संतरा अलसबा लाग री है, पोदीनो बळबा लाग री है, नेक सार करबा कोनी चालूं के, तू अठे की करे रे? मैं मामा अठे ही ठीक हूँ। भाभी मना कर दियो मामा। भाभी के कियो? भाभी कियो, आपां टाबरां की माँ ने कोनी ल्यावां। और उडीक लेस्यां, कियो हाल मेरी उम्र ही कत्ती कोई यार। तो आया बाद में भी बिन टाबरां की माँ ही होणू है, के फर्क पड़े है के माँ यार? बाने कोई ले जाए कोनी के? मना कर दियो भाभी, कियो छोटा थारा ब्याह में नाचूंली घूमर घाल के, बी पर कोनी नाच सकूं पछे मैं। तभी भाभी ने कह दे वो धीरे जंप लगा, जंप लगा बी पर नाच लीजे, तेरे भी घूमर वाला पर नाचणो जरूरी है। मेरी बात को ना सुणे, म्हारा साला, मैं पूरी बात कर ली यार। कर लियो मामा, मैं कोनी कर सकूं। भांजा, मेरी मूछ्यां के भाठा बांधेगा लोग, और मैं तने दाम दिया है। हाँ, तो मैं कोनी करूँ मामा, मने मना कर दियो भाभी, सही मना करे मैं। देख, तने भाभी मना कर दियो ने, हाँ। तो लोग मने मामू कहे, हाँ। दिमाग में है ने तेरे, तने दाम दिया तो मैं 10,000 रुपया थानादार ने और सरकाऊंगा ने, तो गींड बना देगो, सूतेगा सुगला, समझ गो ने? हाँ भरी है ने, पहली नट जातो ना, कोई बात कोनी। अब हाँ भरी है तो चालणू पड़ेगो बेटे, नेक चार करवा, इज्जत को सवाल है यार मेरे। मामा, थाने ध्यान है के मने अठे क्यां ताई बिठा राखे? क्या खातर बिठा राख्यो है? ए मने कहे, तू सांची सांची बता दे, बंदूक कठूं ल्यायो? तो बता दे आने मेरा बाप, जो चालां नेक चार करबा। तेरे कनूं ल्यायो। आ बता दी ने मैं जियाने, तो रात को सूतेगा मेरे नाम ज्यादा। ध्यान में राखिए मामा। हाँ। मेरे कन से बंदूक? हाँ, मैं तो कह दूंगा, मने काई लागेगो। अरे मेरा तो बाप दादा खेत में भी कदे रोजड़ा घेर्या है तो भी पीपो बजा के घेर्या। बंदूक मैं कदे मेला में ही कोनी खरीदी। तेरो राम निकल गो के जमाई? मैं तो आ ई कहूंगा, थारे कनूं ल्यायो। कह दूं अभी। 2 मिनट लागेगी मामा। वो रिश्तो कोनी जच्यो मेरे, बस कैंसिल है मामा। तेरे रिश्तो कोनी जच्यो, बनेर दा रिश्ता और उकछू होगा। मेरो बाप बनबा को सपनो भी खत्म हो दिख्यो। वो पंक्यो राजी है ना कर लियो मेरे बाबू। आपणो तो न तो कोई शाबाश है, न कोई ओळमो। पंक्यो जाणे तू जाणे। बाबुल मोरा। ए बरत ले, 3 साल बरताया था तू, 4 साल बरत ले। और बोल, भांजा। आ बता दी ने मैं जियाने, तो रात को सूतेगा मेरे नाम ज्यादा। बाबुल मोरा। हाँ। जीजा, जीजी ने लेके जा रहा हूँ, टाइम सिर 2 लाख रुपया या रिश्तो लेके आ जाइए, नहीं मैं जीजी ने दूसरा को चूड़ो पिरा दूंगा और खुद परणी जाऊंगा। तू रह जाएगो रांडो भांडो। बाहर घाल तो। अजू, हाँ? थोड़ो नवरत्न तेल और लगा दे, बीपी उसी लो। ल्यो, ल्यो। थोड़ा पिसूल दीजिए। हाँ, अब ल्यो।